संगवारी हो, तीजा त्योहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। येला किथे कुम्हा पुटू। अरे गोरिया होथे का रे एमा? सब ना गोरिया होके नुस्खा लगाए रथे ना, लड़की मन सब फिल्टर वाला तो हे। नहीं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, अभी हो गए सुबह और आज ये तीजा पोरा के तिहार हे ना, तीजा के तिहार हे। तो सबसे पहले तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो सब झिन ला। और अम्मा मन मनाथे और जितना भी शादीशुदा हावे ना, ते मन मनाथे तीजा तिहार ला। तो चला संगवारी हो, आज के ब्लॉग में बने रहा आप मन। का गाना सुनत हस गा? वो तो टूरी भाग गे। अबे। अच्छा। और संगवारी हो, अभी ना हमन के गली ल देख सकत हा, मस्त अभी हरा भरा दिखत हे आज। चुप बे। काय मोर डौकी निकाल। आत होले हे तीजा। लुगरा लेके। निकाल बे। संगवारी हो, हंसी मजाक चलथे जाना। अउ संगवारी हो, अभी ना, आज मैं गोरिया दिखत हूँ, ओहे लगा रहे हैं हल्दी। अरे गोरिया होथे का रे एमा? नहीं, चल, नहीं होय। सब ना गोरिया होके नुस्खा लगाए रथे ना, लड़की मन सब फिल्टर वाला तो हे। तो चलो संगवारी हो, घर अंदर जाबो, देखात हन तुमन ला का का करत हे सब कोई। तो ये दे, बबा पाए पुटू त निमार डरे हे। हगा। अरे, इसमें बड़ा खिचड़ी मारे। पगली आ गए तो। भाई आगे लागत हे। त संगवारी हो, अभी चला चलथन, अम्मा ह का करत हे तेला बताहा तुमन ला। और अम्मा ये दे अभी बनात हे रोटी पीठा। और तीजा तिहार के कुछ बोल दे तो अम्मा। तो संगवारी हो, तीजा त्योहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो मैं रोटी बनात हव, एदे भजिया, ओदे सुलौनी बनाए हव। तो बहुत सारा मन बनाए हव। सब संगी मन उपास हे संगवारी हो, अब सब जगह उपास रहिथे। त महू ह रहे हव संगवारी हो उपास। अउ फिर मोर सब संगवारी मन सब आही खाए ला, फिर हम जाबो ओकर घर खाए ला। तो अउ संगवारी हो, मोर लिए कोन उपास रही तेला कमेंट में बताही। टूरी संगवारी मन तो होही लागत हे। कोनो पुटू के टूरी। हमर घर ना ये दे पुटू पाए हन। हम मन कल पारे हन पुटू। ए, पुटू के सब्जी बनेगा आज, हमर कोला में फूटे रिसे हवय। हाँ। दे हे कोन दे हे? ए, भांची। मैं तो पारू लवो। ए, भांची। अरे, हाँ, तै कैसे हो गए? हाँ, भांची, तुमन कतना टाइम आए हा? हाँ ना, अभी आए हैं। हेलो। हाय गाइस। ए रे, लाइक करल कह दे नोनी। लाइक कर, सब्सक्राइब कर। अब भांची, हाँ? भजिया खइहा? नहीं खाऊं मैं भजिया। का सुलौनी खइहा? ना, सुलौनी नहीं खा। पुटू, पुटू साग। पुटू साग तो पसंद है। तो चलो संगवारी हो, मैं जात हो गैस भरवाए, गैस खत्म हो गई रिसे का बलौदा। संगवारी हे। त हम पुटू ल कहाँ ल पाए हन? पाए हन अपन खेत के मेड़ ले, अउ हेर के लाने रिहिस हे तोर बबा ह। अउ ये पुटू देखे ते इतना लंबा लंबा होथे बेटा, वो आधा जमीन के अंदर में टूट गे। ए छतनार हे, मस्त छतनार भी हो गे हे, अउ डोहरू ऐसे ए दे रहिथे, इसना ए दे डोहरू, अउ बाद में छतनार होके ह सड़ जाथे। हमर घर फूटे हे ना वो? हमर इहाँ फूटथे, हाँ, हमर बहुत दिन के मतलब फूटत आत हे मेड़ म। जान बता देबे तो सब्बो संगवारी मन ला। तो संगवारी हो, आज ना अउ मैं ये दे ना सब्जी बनाहा एकर संगवारी हो, मोर सब संगी मन आही खाए ला, त मैं पुटू के सब्जी बना के ओमन ला खिलाहा। अउ मुनगा भाजी भी रांधहूँ। संगवारी हो, चला बताओ, सुबह रहा है। संगवारी हो, हमर कोला मन पुटू फूटथे, तुमन ला बतात हव। चला, ये देख सकत हा, ये दे, ए, तुम लोग मत आओ इधर, उधर जाओ, उधर, उधर खून डारोगे। और ये दे देख सकत हा, येला किथे कुम्हा पुटू। और एहू कति कुछ कुछ फूटे हवय, ये दे छतनार छतनार होथे ना, त हमन खाथन। संगवारी हो, चला मैं नहा लेथों ओतना ले, त हम मिलथन ब्लॉग में। अपन बने रहो, ब्लॉग वीडियो लाइक सब्सक्राइब कर दो, नया नया यहाँ ते मन सब्सक्राइब कर देवा, अउ अभी के मन देखत हुए ते मन लाइक कर देवा और कमेंट करके बतावा। त संगवारी हो, मैं अभी नहा खोर के हो गए हूँ रेडी और चला खाना खाबो। अम्मा हमर बर निकाले हवय भात और साग और पुटू के सब्जी। तो चला बतात हूँ, अरे पुटू के सब्जी और आलू की भजिया। तो चला मैं खा के मिलत हूँ आप मन ला, वीडियो में बने रहा, ओकर बाद घूमे जाबो। संगवारी हो, चला मैं खा के मिलत हूँ आप मन ला, ओकर बाद ना घूमे जाबो। ये दे आलू के भजिया बनाए हवय और पुटू के सब्जी, और ये टूरा अभी हो गए रेडी, कुर्ता पहन के निकलत हवय। गाँव जाबो। कहाँ जात हस? गाँव जाबो। गाँव जाबो कहत हे। तो संगवारी हो, अभी हमन फाटक में रुक गए हैं। ये दे अम्मा और बड़े अम्मा हवय और रेलगाड़ी ऊपर चलत हवय, फाटक लगे। ये दे अम्मा हवय। सामने में दुकान हवय और रेलगाड़ी चल दिस, लगत हे फाटक खुलने वाला है। त संगवारी हो, फाइनली अभी ना बड़े मम्मी मन के घर में आ गए हन और चलो अंदर जाबो। ओती बा अम्मा मन सब गे, मैं एती बा घूमे आ रहे हैं। तरफ देख सकत हा, तालाब हवय और बड़े वाला इस तरफ तालाब है और ये जगह उतरे के दे ऊपर मोर बाइक ला खड़ा करे हो। तो ए तरफ ला देख सकत हे ने,